आजो रे। सेवालाल भीमारो तू बाळ जल्दी आजो रे। वा, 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 वा। विठ्ठला नामेरो गजर आजो आजो रे। वा, वा, वा। काई चावच आपणेन आता? काई चायनी आपणेन। अतरा मोठो गजर आजार बादे मा आपण कत हजर राहायचा। हा। आणि आपणो काई चालच काई? काई चालेनी आपणो। काई चालेनी बापू। हा। जत रिह एकीरो जोर। हा। हा? वत चालिये सतेरो जोर। हा, वत सतेरो जोर छ। हा बा। फक्त यात एकीरो जोर लागच। हा। आणि धीरे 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 ती एकीरो जोर वेज वाळो छ। हा बा। येन काई हम कमी पडे देवाळ कोनी। कोनी, कोनी। काईच बापू? हा। हाई ना, अब थोडा थोडा ती, थोडा थोडा ती, थोडा थोडा ती। हा, बळाते। थेंबे थेंबे तळे साचे। साचे। येन थोडा थोडा ती करन पण हम ससायज वाळ छा। हा बा। येन आंग लेजायज वाळ छा। हा। करतानी आजेरो कार्यक्रमेर निमित्त आणि कार्यक्रमे निमित्त लागत जनच कार्यक्रम होच, बगर हानू निमित्तेरो कार्यक्रमच वे। वेनी। होच काई? वेनी। हा, कार्यक्रमे निमित्त लागच। हा बा। हमारे बापूरो वाढदिवसे निमित्त ती हाई कार्यक्रम यशस्वी हे जाय अतरी म प्रार्थना करू छु। हा। आणि मारे कार्यक्रमेन म चालू करू छु। म काई महाराज छेनी। तू नाराज छी। म महाराज छेनी। हा बा। मन भजन आयनी। आयनी, आयनी। म बोल रो छु। हा बा। हा, हा। हा। उज्ज्वलाबाई महाराज, राहुल महाराज। हा बा। हा, मोठे मोठे महाराज, हमारे ज्ञानुभ्या महाराज, आसाराम महाराज, अंकुश ये महाराज। महाराज। म काई महाराज छे, म झील करी। हा बा। वो भी बोलतो आहे तो बोलू छु, इतर बाजून बेस जाऊ छु। हा। बोल। आप देखू छु म बोलतानी। बोल, बोल। देख, बोल। अरे दर्शन साधु संतेरो मिट जाया, मिट जाया दिन जनमेरो रे। अरे दर्शन साधु संतेरो मिट जाया, मिट जाया दिन जनमेरो रे। अरे दर्शन साधु संतेरो मिट जाया, मिट जाया दिन जनमेरो रे। धन्य भाग्य साधु संत दर्शन। प्रेमेती मागे मागो रो, मिट जाया, मिट जाया, जीना जीना रे रो रा। साधु संत रो, मिट जाया, मिट जाया, जीना जीना रे रो रा। काई केला? धड दर्शन साधु संतेरो। हा, मिट जाय। मिट जाय सीन जलमेरो, सीन। धन्य भागेरो छ आज धन। साधु संतेरो मन मळो दर्शन। प्रेमेती पगेम लोळेरो, पगेम। लोळेरो। जेन मळा संतेरा संगती। बाबा। मळो जाय मनो मार्ग गती। अधिकार मळो मानवेरो। मिट जाया, मिट जाया, जीना जनमेरो। वा भाई। वा रे, वा रे, वा। काई केला? हा? अरे जेन मळ संतेर संगती। वा। मळ जाहे मनोमार्ग गती। वा रे वा, वा, वा। अधिकार मळो मानवेरो। हा। मिट जाहे ई सीन जलमेरो। जलमेरो। करतानी ये भजने बद्दल आई भेट। हा। कळकुंड तांडा लिंगी मंडळ। ये मंडळे सामती हमेन 101 रुपया दे मावच। वा रे वा। धन्यवाद, धन्यवाद। हा, धन्यवाद। हा, तमारोई मंडळ छ तो हमारोई मंडळ छ। हमार मंडळेर काही जास्त चालेनी। हा। तमार मंडळीन आप जास्त मान छ। मान छ। तमारे जोर छ जास्त। दीद नाही। हमार काही छे। करताना काय कसं? संत कृपा वसाये कवळ। याव जावई माराती बळ। प्रेमेती बळे ना खाए रो। काई? हा, ये भजनेबद्दल बापू सामती आशीर्वाद ये रूपेती 51 रुपया दच। हा, ये आशीर्वाद मार मन दीजो। तार तो रे। काय मेर मार पाकीटेम रे आळो। मार बापूरो आशीर्वाद छ। हावनी। तम ओमा हिसो पाण लागे तो बस। कोनी? एक तार तो एकली छ, हमार हमें एकली छ। ए, हानु मत कर रे बाप। हा। आता काय छ, अब जमे जाळो कोनी। घणो काय बोलतो असं। हा। पण असो काय बोले जाळो कोनी। बापू समोर तो बोलच नाही। बोल मत। हावनी। मग बोले वाळो कोनी। बोल मत। आता काय बोलेस रे गो? हा। बापूरो कार्याचं, बापूण्याचं लेंगी मंडळा टकाटक। हा। घंटा भरो कार्यक्रम। वच। चालेच वाळो। हा बा। मग काही जास्त बोले वाळो कोनी। बोले वाळो कोनी। बोले। बोलो तो, हा? बोल साहेब कमी रोज नाही। हा। कशाने बोलू जाय नाही। बोल। करताना काय कसं? हा। घर दर्शन साधू संतेरो। साधू संत। वारे भाई। वारे, वारे बाप। काय केला? काई? साधू संत वो मार्ग वतागे। हा बा। लख लख पुरावा मेलगे। मेलगे। दास सुरेश भजन गारो, मिट जाए सीन जलमेरो। वा वा। करता काय कसं? हा। ए भाटारो नंगारा गोरायो रे। ए सराती गोळा सागायो। भाटारो नंगारा गोरायो रे। ए सराती गोळा सागायो। भाटारो नंगारा गोरायो रे। सराती गोळा सागायो। भाटारो नंगारा वाजायो रे। भाटारो नंगारा वजायो रे। सरसी खोळा गजायो। सरसी खोळा गजायो। वा। बापू, भाटा म्हणजे असो जड जीव एक येतो, जड जीव। हा बा। जड जीवेन बापू बोलायो। बोलायो। हा। हा। आपण कुण साजो कोण आपण देखला। देखा। हावनी। हा बा। हा, बापू भाटारो नंगारा वजायो। हा, आणि सरसी। सरसी खोळा गजायो। वा, वा। जो हाई एक खोळा छ। हा, अच्छा। या तानू दन दनच गाजीन छा। चाव। हा, आणि प्रत्येक वर्षी आईन छा, तम बिन काही। हा, वा, वा। भजन बोलो काही, न बोलो काही, मन काहीच अपेक्षा छे। हा, बा। हा, पण तमानु दरवर्षी आता आव छा। रेन छा, आंगेर साल आजी तीन मारा दुसर। हा, बा। आणि येरेपेक्षा बी हा। आजी कार्यक्रम आज होईन छा। हा। अपेक्षा रे। हा, बाबा। पिसा तो आपण प्रत्येकच कमारेचा। हा। आणि घणे कमारेचा। हा, बाबा। सोबत काही आळोच काही माऊली महाराज? काही आहे नाही। काही आळोच काही? फक्त नाम। नाम सोबत आळो तो नामे सर्व आपले काम आछे करणू लागे। हा। जना आपण अंग बढिया। हा बा। आपले कमाई बरकत रिये। रिये, रिये। आणि आपण प्रत्येकच जर पिसा सर्व करू किदे, पिसा सोबत ले जायचा का? कोणी? बजरंग का तुले जाऊ? हा? मार हो जाय घर जाऊन जर किदो तर पैसे काही केलं बस। हा? एखादो हानू बी के देरो। पिसार अपेक्षा करायची आणि पिसा आपले लागे वाळो छे चा। करताय काय? ए भाटारो नंगारा वाजायो रे। सरसी खोळा गजायो। करता काय गजायो? हे सरसी खोळा रे माई। हे सेवा भाया गावत रे। वारे, वारे, वारे माई। हे सेवा भाया गावत काय केला? हा, काळी धुळेरो शिरा बणायो रे, आदी मायान भोग लगायो। हा। बाल गोपालेरी पंगत वराडो रे भाया, सरसी खोळा गजायो। अहो, आता सरसी खोळा गजाय, आपण यावडा खोळा गजावा कोनी के? हा, गजावा। हा, हा। आपण तो दणदण गजावा आपण। हा। करतानी एक भजन बोलतानी मारो कार्यक्रम पूर्ण विराम देतो। ए सतगुरु मारो मारो, ए जगे माई नवल अवतारो, सतगुरु मारो मारो, ए जगे माई नवल अवतारो, सतगुरु मारो मारो रे। काय केला? अरे सतगुरु मारो मारो रे, जगे माही नवल अवतारो। नवल अवतारो। हा, ऊंचे शिखरे पर सतगुरु मारो, अनु हात मुरली वजारो। वाह, वाह। हा, सतगुरु मारो मारो, ये जगे माही नवल अवतारो। हा। ई नवल अवतारो करतानी, हा, केसुलाल इंगी मंडळ, गुळखुंड तांडा, एनु सामती 21 रुपया दी मावतो। धन्यवाद, धन्यवाद। ए बिना शिडीरो मार्ग वतारो। ए ऊंचे शिखरे पर रे, बिना शिडीरो मार्ग वतारो। ए ऊंचे शिखरे पर ए गुरु चरणेमा भुरारो। काई केला? अरे दास ईश्वर सिंग बापू केरो रे, गुरु चरणेम मन भुलारो, हा। सतगुरु मारो मारो ए जगेमाही नवल वतारो। वतारो। असे सद्गुरु जर रेनी, जगेम नवल वतारो। हा बा। हा, जे आपणे कन छेनी, हव आपणे कळान दछ। छ, छ। हाई सद्गुरुरो काम छ। हा बा। जे सद्गुरु छेनी ओर जीवनेमान फायदो बी छेनी। छेनी, छेनी। करताणी। हा। ये लेंगी बदल हमार बापू सामती, गोरखनाथ बापू सामती आशीर्वाद ये रूपेती 51 रुपया दिने। आई आशीर्वाद सवेन काय? आई तमार सामची। आशीर्वाद। बजो काही? एक दिखाडू ना, एक बोला। कोणी? हार घे। अतरा बोलतानी मारे कार्यक्रमेन म आतस पूर्ण विराम दूचू। गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। गुरुवर्य गोरख बापू की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।